पहली लड़ाई कानून से, दूसरी लड़ाई 2024 के मतदान से। और यदि एक बात बात नहीं बनता है तो ऐसे मर जा, तीसरी लड़ाई झुमराई पहाड़ से। और ऐसे तो मर जा। आज पेन पेपर लेके बैठ जाओ, एक महीना में रिकॉर्डर आत्महत्या कर लेलो। बीए के लड़का कोयला खदान में चिपाई के मर गेलो, रोड एक्सीडेंट में मर गेलो, एक महीना में देख 100-150 आदमी मर गए। ऐसे तो मर गए। 25 में हमरा पहाड़ खाली हो, 24 में कोशिश करिया, यदि हुआ सफल भाई गला तो लड़ाई छोड़े थोड़ी है। झुमरा पहाड़ खाली है। हाँ बिल्कुल, आज यहाँ के माध्यम से तमाम लोग के चेताए रहा, यदि गलती से पढ़ल लिखल लोग के यदि पहाड़ और जंगल के बात करे लगलो तो फिर की भई सकल है तो सभी बुझे पर। तैयार है ना? तैयार है। तैयार है तो पहला लड़ाई कागज कलम से। यदि कोई कोयला के कंपनी आओ है, माइनिंग के रूल्स की लगे ओकरा स्टडी करा, ओकरा जानकारी एकत्रित करा, भूमि अधिग्रहण करे की नियम लगे ओकरा स्टडी करा। यानी पहली लड़ाई कागज कलम यानी संविधान से, दूसरी लड़ाई 2024 के मतदान से, और तीसरी लड़ाई तीर कमान से माने झुमरा के पहाड़ से। जब ये राज मेरा होके मेरा नहीं तो हम कब तक जमीन और जान देके मने देश दुनिया को रोशन करते रहे। कैसे नहीं रोशन किए? हमार पानी हमार पसीना और बिजली जलो हो शेख हसीना। कब तक दुनिया के रोशन करबे? कब तक भारत देश के जगमग करबे? 40% खनिज संपदा हमारे यहाँ, हमें दुनिया के भारत के ठेका ले रखा लिया। जब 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 आप मेरा नहीं हम आपका नहीं तो भाई हिसाब पहाड़ से ही होगा। ऐसे तो मारल जाएगा, कब जिंदा छाड़ कर रखा। अरे जितना वैकेंसी है तो ऐसे जीते जी मार दे, तो जितना वैकेंसी है तो ऐसे जीते जी मार दे। तोर बच्चा वीडियो नहीं, तोर बच्चा सीओ नहीं तो घपला तो हेबे करतो, तोर बच्चा दरोगा में नहीं तो कोयला चोरी तो हेबे करतो, बालू चोरी तो हेबे करतो, तोर बच्चा एसडीपीओ में नहीं तो चोरी करे खातिर नहीं ले। स्पष्ट शब्द में छवि रंजन डीसी भाई के, पूजा सिंघल सेक्रेटरी भाई के, एकरी तो लूटे खातिर आइले हो। तोर साधन तोर संसाधन, एकरी ईमानदारी से ड्यूटी करे क्यों ना आइलो, एकरी सब लूटे खातिर आइलो। और तोर पे डिपेंड करना हो कि बाप दादा के संपत्ति जनता बाप दादा संभ्राई के राखल है लुटाई देना है, या जन बेटा खोदारी के से ज्योति के संभ्राई के राखल है उंगला उठाई के पर युद्ध करना चाहिए। फिर अब हमने पे डिपेंड हरनाई तो भाई हते कहबो दिल्ली बाटा शिफ्ट भई जा। यदि लड़ा में असुविधा बुझे पा रहा, यदि लड़ा के शक्ति नहीं मिलो हो तो दिल्ली बाटा शिफ्ट भई जा, क्योंकि झारखंड में है यानी घड़ी घड़ी तोरा लड़े। काहे कि अपनी बेईमानी नीति झारखंड में आगे तमाम नियम जितना भी नियम हो सब दुरुपयोग केवल झारखंड में हो। मध्य प्रदेश, ओडिशा, गुजरात, हर जगह नियम ठीक ठाक। जितना भी कंपनी हाले फिलहाल रोंगटा में बूढ़ा खाप में आंदोलन भेलै, वहां के एगो सरदार जी स्पष्ट कहले कि यहाँ इतना प्रदूषण है, कोई एगो दूसरा जगह कंपनी है वहाँ जीरो प्रदूषण है। यानी हमने मर जो, कैंसर से मर जो, धुआं खाए के मर जो, गांव के गांव विस्थापित है जो, कोई फर्क नहीं। तो जब ओकरा फर्क नहीं हो तो हमें को ठेका ले रखा। झारखंड के लोग आज यदि दर्द पीड़ा में है तो अगर कारण झारखंड के लोग खुद है। आज स्वयं हमने दोषी यहाँ गवर्नमेंट और नीति बनने वाला सबके बाद में दोषी देवा, हमने पहले स्वयं दोषी। तो सही खातिर निवेदन हटाए रहता है, जे भी समस्या फिलहाल टोनी गांव में आवाला हो सीसीएल के माध्यम से एकजुट रहिया, क्योंकि कंपनी दूध के धवल नहीं लगाए और चोर उचक्का के पैसा दई बोलो हो, वो हमेशा रूल के तोड़ के खनन करे के काम करो हो। बस तुमनी वकील बन के रहिया, मताल बन के नहीं रहिया, सब हिसाब से जीते। जानकारी रखिया, सब हिसाब रहता है। हमने 1 साल के आंदोलन में देख लिए बड़ा बड़ा जगह आंदोलन में जीत मिलल है, कहीं हार मिल है, कहीं एवरेज कुल मिलाई के पॉजिटिव नेगेटिव सब प्रकार का रिजल्ट आया। हिम्मत में हरिया, एक दिन में सब कुछ नहीं मिला है लेकिन एक दिन निश्चित मिला है। तो से खातिर ज्यादा विशेष में चूंकि शाम के समय भय गए तो दूर दूर तक जाए कहो। बाकी उम्मीद कर है कि तोहनी जब बात मिला हमें कहे खातिर उतना दूर से आयल हमें सारा बात कही दियो। और एक बात स्पष्ट कहबो, तोहनी करे बीच में 2-4 गो आदमी हमनी गेल बात दलाली करतो देख ना, हमरा यहाँ से तोर इलेक्शन लड़ना हो ना तो यहाँ से हमरा मुखिया बनना हो, बस तकलीफ हो कि हमार झारखंड के लोग में दुख दर्द पीड़ा हो ओखनी के भुलाई के ओखनी के गलत इन्फॉर्मेशन दे के 2-4 आदमी के घटिया लालच के चलते पूरा गांव के गांव विस्थापित भय रहा हो। सही खातिर हम इतना मेहनत कर रहा है। 2-4 आदमी तोरा कहतो, लेकिन एक बात याद रख ले, किसी भी सूरत में अभी समय हो एक बार घुर के यहाँ जहां जहां कोल सेक्टर हो, जहां जहां कंपनी हो, जहां कोयला के खदान हो, वहां से पर घुर के यहाँ नियम जाने के चेष्टा करिया कि की नियम है और जो लोकल है और की तकलीफ है, सारा समस्या सामने आई तो हर जगह किस प्रकार जमीन बेईमानी से लियल गया है। आज हर जगह धनबाद क्षेत्र के बात कर रहे हो, चाहे तेतुल मुड़ी रहे, एकरा रहे, लोयाबाद रहे या गुड़ेरिया रहे या फिर पुटकी क्षेत्र रहे या मोहदा क्षेत्र है, हर जगह जे रैयत लगाए कंपनी जबरदस्ती जमीन ले और एक लाइन पे तो जे करबे कर ले, हमें सीआरपीएफ पहन के, हमें सीएसएफ पहन के, हमें पुलिस पहन के जबरदस्ती जमीन ले ले, तोर जमीन लगो और तोरा धमकाए रहलो तो भाई धमकी दिया समय तोरा कि को गर्दन का धरले चिपले मोरे पर तुम्हें कते मोरबे। आज एक धनबाद घुर के आओ, जहां जहां कोयला के खदान हो हर जगह गुंडा माफिया बन गया हो, अरबों रुपया के टर्नओवर करो हो, माने ढोल नियर पैसा निकाल के ले जाओ और जकर रैयत लगो कोर्ट के दरवाजा ठकठकाए रहो, जकर भुजा में दम हो वो कोर्ट के नहीं बंदूक उठाई के ऑन the spot हिसाब कर दो। और रैयत आज तक न्यायालय के चक्कर काट रहा है, कोई 1952 से लड़ाई लड़ो, कोई 65 से, कोई 75 से कि नियोजन मिलेगा मुआवजा मिलेगा, आज तक ने 2-3 पीढ़ी पार भई गलो आज भी मुआवजा नहीं मिलेगा। गलत कहा है कि तो से खातिर जमीन दिए से पहले एक बार सोच लिया कि एगो 40 साल के नौकरी 35 साल के नौकरी मिलतो लेकिन अगर बाद गांव धुआं धुआं भई तो सही खातिर का जमीन देना ही है तो ऐसा दिया कि भविष्य में पछताए की जरूरत नहीं पड़ती। 20, 30, 40 साल के मत देखा, कम से कम 2000 साल तक देखा नहीं कर लो। इस सभ्यता की जो प्लास्टिक युग आ गया है, कोई भी सभ्यता मोटा मोटी 2000 साल चलाए, एकर से पहले लेकिन लोहा काल मान सकल है, अभी प्लास्टिक काल लगे, यह काल तो 2000 साल तक कम से कम चलता। तो भाई कम से कम 20 साल के नौकरी नहीं देखा कि 20 साल तक हमरा नौकरी मिला है, 2000 साल तक देखा कि 2000 साल तक अगर जमीन ढामा ठीक रहा है तो अपन सीधा मालिकाना अधिकार तो ठीक है। बाकी जमीन तो होने के लागो करना किया हो कि ना हो सेटा डिसाइड कर बस हमने बतवे ले लाए हो। और खासकर धनबाद और बोकारो से हमने घर आसपास में हो बड़ी दर्द में हमने देखा हो किस प्रकार जमीन लुटाइल हो, किस प्रकार झूठे हमने कर लो के केस मुकदमा में फांसल हो, ऐसे जिंदगी बर्बाद करी के रखे। जब भी मुआवजा के बात करबे लाठी चार्ज, जब भी धरना दिए के बात करबे 353 मजाक बनी के राखी दल जीवन पर, कहीं नहीं तो और बाँचल है, कुछ नहीं बाँचल है। तो ऐसे जब मरना धरना ऐसे हो एक बार हिम्मत कर मुकाबला कर और लड़ के।